एक बात सै बाबू। के भाई? भात आ गया। बाण म्हारे ना, छोरी म्हारे ना, हम की का भात भरांगे भाई? देखे बाबू, 3 किल्ले उसके वो नाम करा गया अपने, तो भात तो इब आपां नै भरणा पड़ेगा, नहीं गाम धुक्केगा, दूसरा थोड़ी जागा कोई। भाई नवीन, एक बात बता, तम कद स्याणे होगे, न्यू बता। अरे जिस दिन वो भाई भाभी गुजरे ना, हाँ। मेरी नजर तो उन किल्ल्यां पै उहे दिन थी। आई ध्यान में? अर फिर एक बात बता, म्हारी धरती म्हारे नाम होगी, ठीक है? भाई रे मेरी माँ के जाए, मेरी हो ली जात बिरान। अरी मत रोवे बहना, सब भली करेंगे भगवान। भाई रे तन्ने आणा होगा, मैं देखूं पाटड़ पे बाट। बाण तुत सुमर हरी ने, वो घाले कोन्या घाट। हाँ, बता, के कहवै थी? तंग आ गई कती, तीसरे दिन झोला ठा के जाणा पड़े। अच्छा। एक काम नहीं हो जा? के? वो 3 किल्टी सै। हाँ। माल नै देण जाऊं, आपां बेच नहीं द्यां उननै। देख स्याणी, मेरी तो मानै ना, उस जमीन नै मंदिर में दे आ, गौशाला में दे आ, अर तेरे काका ताऊ रहे, उननै दे दे। बेचने तै म्हारे घर के सारे संस्कार खराब हो जाएंगे। अपने क्या ही कमी, परमात्मा नै मौज कर राखी है। कमी तो कोनी, माल नै देण जाणा पड़े, छठे महीने पीसे लेण जाणा पड़े। कोई बात ना, फिर तेरे काका ताऊआं नै दे आ। या और भी बढ़िया बात सै। मेरे उन 3 किल्ल्यां इतना हा भी लोभ नहीं। लोभ तो कोनी सना, फिर वा पड़ी जमीन देण तो जाणा ही पड़े है। हाँ, तो कोई बात ना, तेरे काका ताऊआं नै दे आ। या और भी बढ़िया बात सै, जब और भी उजली हो जाएंगी, मैं तो। हाँ। काके ताऊआं नै देऊंगी, सदा ताईं आवां जावांगे। सदा ताईं। न्यू तो मानेंगे, ले भाई, छोरी जमीन अपनी हमने देगी। हाँ। हैं? फिर तड़कै जा आऊं, मन्नै जाणा तो सही। हाँ, जा आ, हमनै उस जमीन का कोई 2 रुपया भी लोभ नहीं है। ठीक सै, तो मैं बखत तड़कै सांझ नै उल्टी आ जाऊंगी, धर आऊंगी फिर। ठीक है। ठीक। आज ये बेशक दिया। भाई, ये कुंड भी नहीं गेर रखे हैं। और भी किमे काम रह रहा हो तो कर दे। कर दिया, ये लाकड़ पड़े थे, इननै ला दियो एक बार नै। किस तरह ताती हो रही है। अच्छा, किराया देण तै डरदा, इन्नै लाकड़ां ठावै धरै है। किराया? अच्छा, घरां जाण की कह थी। और जो तन्नै ना कही थी, जा आ। अरे, उड़ै बता दे, किराया दे जा, मैं दे आऊं। यो मैं ठा दूंगी, चाल घर नै। चाल। भाड़ा दे मन्नै तावळा, वार हो है। काका। कौन बोला भाई? रोशनी। हाँ, काका। सुणा बेटा, ठीक सै? हाँ, ठीक ठाक सै। अरे नवीन, मुंडा ले भाई बे। और अपणा ठीक सै? कति बढ़िया, तू सुणा, घर परिवार की बता, सब ठीक ठाक है? बस शुक्र सै मालिक का। बालक चिलक राजी होंगे? जमा राजी सै। चलो, बहुत बढ़िया। आजा बेटा, बैठ जा। राम राम बेबे। राम राम भाई, राम राम। और भाई ठीक सै? हाँ, जमा ठीक सूं भाई। बैठ जा। हाय। ले, थम बैठो, इतने मैं चाय पाणी कर आऊं एक बार। ठीक सै। और सुणा जीजी, रोशनी, कै एक डांगर ले रही बेटा? डांगर चार ले रही हूँ काका। ओ, चाले कर रही तू तो कति जी। राम राम दीदी। हाँ, राम राम, राम। और ठीक सै ना? हाँ, ठीक सै, आप सुनाओ। ठीक ठाक जमा। आ जाओ, भीतर आ जाओ, चाय पी लियो। हाँ, जा बेटा, भीतर आ, ठीक है? ठीक सै भाई, कित गया? इब तो भाई उड़ै भीतर है। ठीक। उड़ै जा भीतर। आज या रोशनी उरै आरा क्यूकर दीख ग्या भाई नै? या तो अपणी धरती बाटे पे देण आया करती बस। अर जिते दिया करती, उए जाकर उल्टी चली जा करती, कदे आड़े ते आई ए कोन्या। अर आज या म्हारे धोरै आई है, तो किमे ना किमे तो बात सै भाई। चलो, जो होगी बेरा पाट जाएगा थोड़ी हाण में। अड़ै आ जा बेबे रोशनी बाहर। तेरे तो गर्मी में मर गए, लाइट तो तन्नै बेरा इसी रह अपने। अरे भाई, गामां में इसी है रे लाइट। बैठ जा। बैठो दीदी, मैं मूढ़ा ले आऊं। और सुना बेबे। ठीक ठाक भाई। किसा के काम चल रहा है? अरे भाई, तेरा किसा चल रहा काम? बेबे रोशनी, राम राम बेबे। हाँ, राम राम भाई, राम राम। अरे, कित जा रहा था? खेत में जा रहा था बेबे। अच्छा, ठीक और ठीक सै बेबे? ठीक ठाक भाई। अच्छा। अरे, थमने देखे और भी ठीक। अच्छा। ए बेबे। हाँ। ठीक सा। लावणी आ रही है बाजरे की तो। हाँ, अपणा कानी रह रहा है भाई थोड़ा। हाँ, मौसम खराब चल रहा है। मौसम तो यो सही, बादल भाई इन दिनां तो बरस्या ही करे। बस या नू ए बाट देख रहे हैं, दो चार दिन में खुल जा तो लावणी के लाग जाएंगे। हाँ। ये तो ठीक सै भाई, चलता ही रहेगा। और सुना दो बेबे। बस शुक्र है भाई। भाई नवीन। हाँ। मन्ने तेरे ते काम था भाई। बोल। हाँ, न्यू कहूँ सूं, वा जमीन सै ना मेरे नाम जो 3 किल्ले सै। अच्छा। वा भाई, थारे नाम करवा ली। ये नाम में है बावली, वा तो तेरे धोरै सै, वा मेरे धोरै है। बस। ना भाई। माल बटाई में तू देने लाग रही उसने, के चिंता है? ना चिंता थमने कोनी, मन्ने सै भाई। देखे, तेरे तो भाई कोन्या, हाँ। अर मेरे बेबे कोन्या। ठीक बात है। तो के फर्क रह गया? ना फर्क कोनी जिब्बे तो भाई, मैं न्यू कहूँ सूं भाई, मेरा भी मिलमिलाट मिट जाएगा, वो थम नाम करा लियो अपना। के मिलमिलाट होता बेबे? अरे मिलमिलाट तो किमे कोनी, फिर न्यू है भाई, देख जीवांगे जब तक रिश्ता बण्या रहे भाण भाई का। ए भाण भाई का रिश्ता तो रहेगा बेबे, यो थोड़ी टूटेगा। देखे माल बटाई में दे रही है इब, चल रहा है बढ़िया काम। ना भाई, माल बटाई ने और किसी ने क्यों दूंगी मैं? अच्छा। अपनी ना बो खाओ और अब अपना नाम करवा ले। जो कागज पत्तर बणदे हो ना भाई, मन्ने तो बेरा कोनी, जो कागज पत्तर बणदे हो, वो बनवा ले। अच्छा। और मन्ने टेम देंदा हो, टेम दे दे भाई, 1 दिन का, 2 दिन का, 5 दिन का। तो बेबे देख, इस बात का तो मन्ने बाबू तै एक बार विचार मिलाना पड़ेगा। तो मन्ने 4-5 दिन का टेम दे। ठीक सै भाई, तू काका तै बतला लिए, मैं फिर आ जाऊंगी। देख, मैं आज डटूं कोनी भाई। के बात, आज तो रुके, कई दिन में आई है। ना भाई, भैंस दूध कोनी देवे मेरे बिना, ताजा ब्याड़ी है। और ये बेबे कदे तो रुक्या करे। अरे भाई, फेर रुक जाएंगी। या भाई धन के पीछे लाग रही है, डांगर भी चार बांध रही होगी रे। ना रे, चार डांगर हमने के सरे ओड़ घर में। अच्छा। भाभी किमे रोटी पानी भी खवाओगी कि न्यू टपाओगी? चलो, बेबे खातर रोटी पानी बना दे। और? रोटी पानी खाई जी बेबे, हाँ, रोटी पानी खा के मैं जाऊंगी भाई। ले तो एक मन्ने 4-5 दिन का टाइम दे। हाँ, ठीक सै, तू आप मैं बाबू तै बूझ के एक बार, हाँ। और मैं तन्ने बेरा दे दूँ। ठीक सै भाई, तू काका तै बतला दे, मैं भाभी के लिए बतला दूँ। बतला ले, रोटी पानी खा ले। बनाओगी, फिर मैं जाऊंगी तावली। ठीक सै। ले भाई, एक बार बाबू तै बात कर ले इस बारे में, वो सही बताओगा। ले तो आ जा बेबे। ठीक सै भाई। डटती तो आज कोना तू। ले भाई, मेरी भैंस दूध कोनी देगी। ले भाभी, मेरा झोला दे दे। ले दीदी। अरे न्यू कहूँ सूं, देख, काका तै बात करके तावला बताइए मन्ने। ना, मैं तन्ने 5-4 दिन में बेरा दे दूंगा। हाँ, इतना टाइम कोनी मेरे धोरै। ठीक सै। ठीक सै, ठीक सै भाभी। ठीक सै दीदी। अरे किमे खाया कर, जमा माड़ी हो रही। ये तो अरे घर खुआ दूं। घर खा तो मोटी थोड़ी होगी। तो के खुआना है? घी खा तो मोटी होगी। ठीक सै, घी ठीक सै भाई, मेरी बसली कर। अच्छा बेबे, राम राम। अरे श्री भगवान, यार एक होक्का तो भर ले मेरे यार। ले बाबू। मैं तड़के पिया था। ये भी ले बाबू। हाँ। को गाम का आजा धोरा बैठे, होक्का सी लाद रहा है। बाबू। हाँ नवीन, आजा बेटा। सुन यार, एक बात बता। हाँ। यार रोशनी आई के करण थी? मैं वाह तो बात बताना आया हूँ तन्ने। क्योंकि या तो अपनी धरती बाटे पे दिया थी। हाँ। ऊपरले पन्ने आला थी। उड़े आके चली जाया थी या। हाँ, वो म्हारे पहले कदे आई ना। ना, कदे ना आई। हैं? किमे ना किमे राज सै भाई। इब या नू कहण आई थी। हाँ। अक भाई जो ये मेरे 3 किल्ले नहीं सै। हाँ। इन किल्ले ने तू तेरा नाम करवा ले। भैया देवी मंड में आई क्यूकर, न्यू बता। मैं बोल्या, बेबे किसी बात करे तू बावली, आज ताई तो तन्ने माल में भी ना दिए। हाँ, सही बात है। आज तू मेरे नाम करवावै सै। भाई, किमे ना किमे बात जरूर सै। नू बोली, भाई ना, किमे कोनी बात तो। तू इन किल्ले ने तेरा नाम करवा ले, मेरा भाई कोन्या, तो मन्ने चाहिए क्या थे? भाई नवीन, मेरी बात सुन ले। हाँ। भाई, तू है समझदार, बाळक तू नहीं रह रहा। थोड़ा हाथ सोच समझ के पां धरिए। ले बाबू, हुक्का। और भाई, मेरी बात सुणे, ये की करवा लिए। ले, सिर भगवान, बैठ जा। बैठ गया भैया। रजिस्ट्री बाबू? रजिस्ट्री। भाई, रजिस्ट्री होए पाछा हाथ कट जाए अगली के। एक बात बता। हाँ। जो वा बेबे कह रही है कि तेरा नाम करवा ले, तो वसीयत हो जाएगी उसमें। भाई, वसीयत में तड़का अगली बदल दे, फिर के कर लेगा? इतना तो देख मन्ने बेरा कोन्या के हो है। उगे मन की बात है भाई, तड़का सौ बात हो, हाँ, अगली बदल दे वसीयत ने, फिर के करेगा? वो अपने बाळकां का नाम भी कर सके है। भाई, बाबू सही कह है। रजिस्ट्री करवा कर इंतकाल चढ़वा लेंगे, ठीक है, जब होगी धरती म्हारी। अच्छा। हाँ। तो और जब वसीयत करवाओगा ना, तड़के वसीयत बदल सके भाई, ये तो कानून है। तब पहले अपने दोनों भाई नाम रजिस्ट्री करवा लियो और इंतकाल चढ़वा लियो भाई, इंतकाल जरूर चढ़वा लियो। जब इंतकाल नहीं चढ़ा ना, तो रजिस्ट्री भी टूट सके। जी, ठीक सै, तो या कहण आई थी बात तो। बस ठीक तो है, बेबे राजी भी तो सै। राजी है भाई, तो में। आगे का तो बेरा कोनी, तो राजी। और अपनी राजी है, सारी बात कहो अपनी करवा कर रजिस्ट्री, इंतकाल करवा लियो। ले ठीक सै, मैं दे दूंगा तो बेरा उसने फिर, हैं? हाँ भाई नवीन, तू गया था रोशनी के? हाँ बाबू। की रहा भाई? हाँ, इब आया है सूड़े तै। एक बात तो है भाई, वो मनाई क्यूकर तने? बाबू, तू के घाट ला रहा है के तू मन्ने? जो बात तन्ने बताई थी ना, कति धुर लाग गई। अच्छा। हाँ। मान गई? मान गई। और वो रिश्तेदार भी कति राजी था। फिर भी कोर्ट में कद आओगी वा? कोर्ट में आने की जरूरत तो कोन्या। के बात है? मैं सिर्फ भगवान ने गैल ले गया था। अच्छा, दोनों भाई गए तुम? दोनों गए थे। अच्छा। मैं कहा, एक तै दो भले। सही बात है। उड़ै मान गए, बोले, "बा, म्हारी ओड़ तो हम तो गौशाला में दे देते, अर यो काम थम करवा लो आज।" अच्छा। और रोशनी ने ले गया साथ, फिर भगवान था ही मेरा गैल। तहसीलदार बैठा था उड़ै? तहसीलदार भी बैठा था। अच्छा। फिर पहली मन्ने वा समझा दी, मैं बेबे देखे, जब रजिस्ट्री होवेगी, नाम करवाओगी, जब वो बूझेगा जरूर, हाँ। अब पीसे मिल गए कि ना मिल गए। सही बात है। उसने मन्ने पहली समझा दी थी, वो तो उसने हाँ भर दी। अच्छा। सारा काम ओके हो गया। फिर तन्ने अपने नाम करवाई कि दोनों भाइयां नाम करवाई? दोनों का होगी बाबू, किसी बावली बात करे है? तू न्यू कहा था ना भी मेरे नाम चढ़ जाएगी। देखे, मेरे नाम चढ़वाऊं तो फिर मैं एकला चला जाए। भाई साहब देख नवीन, भाई, इब तेरे नाम चढ़े पे तड़के दोनों भाइयां में रोला हो, सो बात मैं भी कायदे की बात बताऊं तन्ने। डेढ़ डेढ़ चढ़ जाएगा दोनों के। चलो, बहुत बढ़िया हो गया। इब न्यू ना हमारे नाम होए पाछे, चाहे हम किम्मे कराओ। हाँ, किम्मे करो इब। मन है ना? देखी चटकी। हाँ, हाँ, बहुत बढ़िया हो गया। चाहे भाई हम बेचां, चाहे किम्मे करां। किम्मे करो इब। इब म्हारे नाम इंतकाल चढ़ जाने दे, ठीक है? हफ्ते भीतर तेरा हाथ में कागज दे दूंगा। चलो भाई, ठीक है। इब चाहे हम अपनी धरती आ किम्मे करां। ले इब मैं खेत कान जाका हूँ। ठीक है। देख तो लिया किसी के हो रहे हैं। बाबू। नवीन है? बैठा है? हाँ, बैठे हैं भाई। अरे, उसने भगवान कहने हुक्का लेगा मेरे यार। भरण लाग रहा था वो तो। ले बाबू, ले। एक बात तो बाबू। के भाई? भात आ गया। बाण म्हारे ना, छोरी म्हारे ना, हम की का भात भराएं भाई? देखे बाबू, 3 किल्ले उसके वो नाम करा गया अपने, तो भात तो इब आपां ने भरना पड़ेगा, नहीं गाम धुक्केगा, दूसरा थोड़ी जागा कोई। भाई नवीन, एक बात बता, तुम कद स्याणे होगे, न्यू बता। अरे, जिस दिन वो भाई भाभी गुजरे ना, हाँ। मेरी नजर तो उन किल्ल्यां पै उहे दिन थी, आई ध्यान में। अर फिर एक बात बता, म्हारी धरती म्हारे नाम होगी, ठीक है? वा छोरी के मांग रहे? या बात भी ठीक है बाबू, धरती तो अपनी ही थी। थी ना म्हारी, तू छोरी के मांगे यार, म्हारे न्यू बता। हाँ, दादा लाई जमीन सै म्हारी या। वैसे? उसका के रोला था? अच्छी बात करे है यार, ठीक है, जो बात करण की हो ना, वे करया करो। मैं तो न्यू डर रहा था, गाम समाज थूकेगा, और के रोला सै। यार, एक बात बता, हमने किहे का आणा ना, किहे का जाणा ना, किहे सुसरे तै हमने बात नहीं राखणी, तो हमने मतलब के है यार? हाँ, क्यों पीसे खर्च करे फिर? क्यों? और फिर भाई, छोरी ते कमावां हम। ना, ठीक बात सै, बाळक तो म्हारा भी सै। म्हारा भी तो बाळक सै। और जमीन में उनका के नो रहा था, वा तो म्हारी सै। बस। ठीक है बाबू। हाँ। भाई, ये बात अच्छी ना होया करे बाबू, यार समाज के थूकेगा आपां ने। भाई, सारा समाज ये न्यू कहेगा, छोरी की जमीन ले गया, भाती जाण जोगे कोनी होए। सुन रहे हो समझदार, तेरे कान पर मारूंगा खैंच के, कदे घणा वो बनता हो तू। तो बाबू, मैं तो न्यू ही कहूँ, देखो, भाण बेटी ने ये दिन हो है, भात छुच्छे में भाइयां की बाट होया करे। घणा सामाजिक बणन ना जावांगे तो कद जावांगे बाबू? मैं के कह रहा हूँ, घणा सामाजिक बणन की जरूरत नहीं है, खड़्या हो ले और बाणे हो ले, ठीक है? ठीक सै बाबू, थारी मर्जी है। जाता रह तू आड़े तै। मर्जी बाबू थारी, बाकी अच्छा कोनी बाबू। तो फिर बेरा दे दूं? बेशक दे दे भाई, कत्ती काटी ओड़ भी ना जा। अक बेबे म्हारा तो आ मत जाइए। बस। तू जाणै तेरा काम। तेरा काम जाणै। एक बात बता। हाँ। जो कमावां, वो एती है भाई। हाँ, फिर अपणा किल्ले धोरै रखे। वैसे। या बात भी ठीक है। म्हारा क्यों नाम करवा दी भाई? ना, ठीक है या बात। बस। फट जचगी मेरे। बस। तो बेरा दे द्यूं सूं मैं। बेशक दे दिए। अब म्हारा तो आने की जरूरत ना। बस, कोई जरूरत नहीं है। मेरी ओड़ तै कित ले जा हवेली नै। जाणा ही नहीं भाई। ठीक सै बाबू। ठीक। भाभी। हाँ देवर। भाई नै अर बाबू नै जब बात की कहूँ ना, तो वह मेरा मारणा है। जब भाई की मान ले है बाबू, अच्छा कोशिश कर ले, अगर भाई तेरी मान ले तो या कोशिश हो जा, ताकि बेबे रोशनी का भात भर आवां। देवर, तन्नै बेरा, मेरी भी इसी ए मानै है वे तो, पर ले तू कह है तो मैं कोशिश करूंगी। कर भाभी। पूरा जोर लगाऊंगी मैं। हाँ, करिए भाभी। देखो, अच्छा ना लागे, गाम गुआंढ आपां तड़के के कहा, भाई जमीन लेके बैठ गई और भात बण जोगे ना होई। हाँ, सही कहा यार। समझदार हो ना? ना, मैं पूरी कोशिश करूंगी, चिंता मत कर। करिए भाभी, भाई तै बात है। हाँ, ठीक सै, मैं पूरी कोशिश करूंगी। कड़ै बड़ रही सै? उरै सूं, मैं तो झाड़ू काढूं हूँ, बताओ। रोटी टुक का के लिखा करया था ना? रोटी तो बणा राखी है, खा लिए, रोज खा रोटी। अच्छा। मन्नै तेरे तै आज किमे बात करणी है। बैठ जा, ले मुंडा ले ले, के तू गरम पड़ा हो गया आज। थम एक बात बताओ मन्नै, आप अर बाबू रोशनी का भात भरण तै नाटो क्यों हो? देखे, घणा दिमाग लगाण की जरूरत ना सै, यो काम सै म्हारा। वो कान भर गया दिखे तेरा श्री भगवान, जच्चा है मेरे। तो और कौन बतावैगा मन्नै घर में, उस्से नै बताई है, थम तो मेरे तै बात भी ना आण देते। वो तो छित्ता आएगा, नंबर के वो तेरा भी आ जा। मेरी बात सुण ले, ये जो थम कर रहे हो ना बाबू बेटे, ये बहुत गलत बात सै। ये नीच आदमियां के काम होया करै। जमीन थम लेके बैठ गए उकी, हैं? भात कौन भरेगा? थमनै भरणा चाहिए भात। इस समाज तै, दुनिया तै डर ल्यो किमे। देखे, एक बात सुण मेरी, जमीन में उसका क्या, जमीन तो म्हारी थी ये, दादा लाई जमीन सै, म्हारी है जमीन, उसका क्या रोला है उसमें? थारी क्यों थी जमीन? तो किसकी हुई जमीन? अगली की थी। देखे, चौधर तो छोड़ दे म्हारे पे, अर तू कर ले घर का काम, अर जो चौधर करणी सै तो यो गेट रहा। वो तो मन्नै बेरा सै, थम के मानो किसे की? कर ले काम। भाभी। हाँ देवर। करी बात भाई तै किमे? के बताऊं तन्नै, तू तो मन्नै भी घर तै कढ़वा देगा। बात इसी करी, सीधा बारणा दिखा दिया उसनै, पाड़ण भाजै मन्नै। भाभी कोनी मानना, ये मानना था कोनी, बाकी अच्छा तो लागे कोनी देख। ये ना मानना, ये जो करै ना बाबू बेटा, इन्नै करण दे। करण दे भाभी, बाबा भी के करा, बाबा जाप। हाँ, बस रहण दे इन्नै, जो करणा करण दे। ठीक। कृष्णा है? हाँ। बेटी कित गई? आए, उरै थी बेबे। राम राम बेबे। राम राम बेबे। बैठ जा, आ जा। के बैठ जाऊं बेबे? के बात है? हाय, बताण जी कोनी कृष्णा। ना। दुखां की भरी पड़ी सै। बेबे, बात बता, घुमा फिरा मन्नै बात ना। बात सब क्लियर बता मन्नै। बेबे, माँ तो पहले ही मर गई थी। हाँ। हैं, बाबू भी मर गया। अर वा जमीन थी बेबे, वा काके ताऊआं नै अपणा नाम करवा ली। अच्छा। और मेरा काका सै वो बेबे धोखे तै अपणे नाम करवा गया। अर इब भात भरण का टेम आया ना बेबे, मेरी हवेली फेंक के मारी। अर घर आळे नू कहवैं, फेर जा भात न्यूंदण। या तो मट के ना चिट्ठी लिख दे, तेरा के के बेबे। बेबे, या तन्नै गलती ए करी। ए रोवै मन्नै, मैं चाय बणा ल्याऊं सूं, बैठ, सारे काम ठीक हो जाएंगे। देखी जाएगी, मालिक सच्चा के। बता, देख, चाचे ताऊ भात भरण तै नाट गे, जमीन खोस ली। आए कृष्णा, तेरा भाई का दोष सै, क्यों ना मैं भात भरवा दी उसकै, मेरा कदे ना पाँव ऊपर रह जाएगा। आए, क्यों रोण लागी रोशनी, के बात होगी? आए, क्यों रोवै है? हाय कृष्णा, यो हाँ। फोटो किसका सै बेबे? यो तो बेबे मेरे गुरु जी का सै। कित रहा करे ये? बेबे, ये दूर रह सै, अर पुरनवासी नै जाया करो, सत्संग हो है इनका तो। ए, मन्नै इस महाराज तै मिलणा है। बेबे, हफ्ता पाछै पुरनवासी है, मिला दूंगी बेबे तन्नै, चाल पड़िए। ना बेबे, हफ्ता किसका, तू मन्नै तड़कै ले चाल इसके धोरै। ले बेबे, तड़कै कहो, तड़कै चाल पड़ूंगी मैं तो बेबे। तेरा आज काम सै वो मैं करवा दूंगी, किमे रह गया वो, और भाड़ा भर दूंगी, तू मेरे गेल चाल। ना, तड़कै चाल पड़ूंगी बेबे मैं। पक्का चाल? पक्का चालूंगी बेबे। जरूर मिलवा दी बेबे। जरूर मिलवा दूंगी। ठीक सै। ले बेबे, मैं चालूं। आए, चाह धर राखी बेबे, चाह पी के चली जाइए। ना बेबे, ये तो फेर पीवांगे चाह, मैं जाऊं। आए, धर राखी थी मन्नै तो। ना बेबे, मैं आए। हाँ बेबे। लोग सारे काम लाग रहे हैं। और काम का टाइम सै बेबे। एक बात सै कृष्णा। हाँ। आश्रम तो बढ़िया बन गया बेबे। ये आश्रम तो और भीतर चाल के देखो और बढ़िया सै। वो बाबा उरे पाओगा। हाँ, उरे पाओगा बेबे। चल आ जा। भाई। किस भाई की बात करती है बच्ची? अरे तू पिछाणदा कोनी मन्नै भाई? भाई, नू तो ना करे मेरे गेल। अरे मैं इतनी दूर तै आई हूँ, अर मन्नै भूल गया, अपनी छोटी भाण नै भूल गया भाई। छोटी भाण? भाई, मैं तेरी बेबे छोटी। ए माई की बेटी, रो मत, बैठ आराम से। हाँ, आराम तै बताओ, रो मत। मेरी छोटी भाण रोशनी। हाँ भाई। हे बावली, रोई क्यों? हैं? रो मत। इसी के बिपता पड़ गई, हैं? भाई, के बताऊं? मेरी तो कोई सुणनी है नहीं। ये इस आश्रम में परमात्मा विराजमान है, सुनने वाले सारे यही हैं। तू रो मत, थोड़ी धीरज धार और फिर मन्नै बता। भाई रे मेरी माँ के जाए, मेरी हो ली जात बिरान। अरी मत रोवे बहना, सब भली करेंगे भगवान। भाई रे मेरी माँ के जाए, मेरी हो ली जात बिरान। अरी मत रोवे बहना, सब भली करेंगे भगवान। वो मुरली आला सबकी सुणे सै, ये तेरी भी सुणेगा। बेबे, तू रो मत ना, रोण के दिन गए पाछे नै। और रोऊं ना के करूं भाई, मैं इस बेली नै कड़ै कड़ै ठा हांडूं, न्यू बता। तन्नै कित्ते नहीं ठा के हांडणा। एक काम कर बेबे, कृष्ण जी का मंदिर है, उसकी मूर्ति के धोरै जा, उसके चरणां में रख अर उनका नोता दे दे, क्यूँके दो दिन पाछे our new new शादी है, अर शादी खुद ठाकुर जी जहाँ होंगे, फिर तू न्यू बता दे, के की कमी रह जाएगी बेबे तेरे? भाई, तू आओगा ना? फिर जब मैं न्यू कहण लग रहा, जब सब सारे काम में ठीक होंगे, तो तन्नै स्पेशल तो कहण की जरूरत है ना। तू मेरी मान अर इस बेली नै ले जाओ अर कृष्ण जी के चरणां में रख दो। तो सब आप अपनी करणी जाएंगे। ले भाई, तू कहवै तो धर आऊंगी। दे नोता बेबे, तू चिंता मत करे। जब ये कृष्ण जी के आदेश थे, देख कित आश्रम ताईं पहुंच गई बेबे तू। ते माँ, ये आपने बताई होगी? हाँ बाबा, मैंने बताई। चलो, बहुत अच्छा। बेबे रोशनी। हाँ भाई। तू अपनी पूरी तैयारी कर, ठीक है? जब जित मुरली आला पहुंच गया, तो कमी किसे बात की रही नहीं आज ताईं, क्योंकि वो इस कलयुग के अवतार भी हैं। द्वापर में कैसे कैसे खेल उस कन्हैया ने दिखाए थे, आए वो के नै भी मायूस ना होने देवे। फिर तू क्यों चिंता कर रही है? भाई, मन्नै तू मिल गया ना, सब किमे मिल गया। कोई दिक्कत नहीं है बेबे, कत्ती राजी राजी आंसू पोंछ ले, है ना, और खुश होकर घर नै जा, और तू अपनी तैयारी कर, ठीक? ठीक सै। ठाकुर जी सारे काम टेम पे सारे पूरे कर देंगे तेरे। मैं भी सिर ठा के कह दूंगी, मेरा भाई आओगा ना, बेशक। लुगाई बोलण कोन्या दे मेरा भाई। ना, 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 बेबे, रोण के दिन पाछे नै गए, इब तू हांस, चिंता मत कर। अर या ले भभूत, ठीक, सब मालक भली करेंगे। बेबे, तू एक बार हंस के दिखाइए, हैं? हंस, जा, राजी राजी, हंसती हंसती जा घरां। अरे भाई, तुम राजी हो जाएंगे। हाँ, पहुंच गई, कोई दिक्कत ना, जा। ओम नमः। भाभी। हाँ। न्यू तो बात है। अरे। ये कभी राजी हो रही है? अच्छा, राजी क्यों नहीं होनी? मेरा भाई आओगा, देखिए तू। ये माल खाया ही? माल है, मेरे भाई ने बहुत चीज खुआई सै। अच्छा। और न्यू बोले, बेबे, तू चिंता ना करे। कत्ती आओगा मेरा भाई, देखिए। हाँ, बढ़िया बात है। हाँ। ठीक है। देखिए, मेरा भाई आओगा जी। हाँ, हम तो उसके पास में कोई नहीं। बहुत बढ़िया। हाँ, देखिए तू। पानी प्या दे। मैं ठीक है, लाऊं, पानी लाऊं। हाँ। बड़े दुख की बात है। हे जती गोरखनाथ, हे जतीनाथ, हे नाथों के नाथ दीनानाथ। उस परिवार के दुख का निवारण हो स्वामी। कैसे कैसे लोग इस धरती पर हैं। जमीन चाहिए थी तो इस गुड़िया ने जमीन तो दे दी थी इनको, फिर इतना बड़ा लालच क्यों? हे नाथों के नाथ, आज मैं आपको साक्षी मान करके कहता हूं, उस दुष्ट को ये सजा इसी जन्म में मिलनी चाहिए, नहीं तो तेरी इस सृष्टि पर तेरा विश्वास कौन करेगा स्वामी? सुखदेव। जी गुरुजी। जो हमारे परम आदरणीय, जो हमारे गुरुजी हैं बाबा ब्रह्माई नाथ जी, एक बार उसके आश्रम में जाओ। जी गुरुजी। और उनके चरणों में ये प्रार्थना करो कि आपके शिष्य ने याद किया है, गुरुजी को एक बार अपने आश्रम में लेके आओ। जी गुरुजी। जा। आदेश। आदेश। ठीक है, सुखदेव जाता है। इस बात का मार्गदर्शन तो गुरुजी ही करेंगे, उनकी क्या आज्ञा होगी, वही पालन करेंगे। ओम नमो नारायण। चलते हैं कुटी में, इतने आते हैं, उनके जलपान की व्यवस्था करता हूँ गुरु जी की। स्टार्ट। ओम। मैं जलपान की व्यवस्था करता हूँ गुरु जी के लिए। ओम। हे प्रभु, काफी समय हो गया है, गुरु जी भी आने वाले हैं। ये आएं, तब ये मन की संशय दूर हो। स्टार्ट। लो, गुरु जी तो आए गए। गुरु जी, नमो नारायण। आदेश, नमो नारायण, आदेश, आदेश। आसन ग्रहण करो गुरु जी। आदेश, आदेश। हाँ, कैसे याद किया? हे गुरु जी, आज एक धर्म संकट में फंस गया मैं भी। वो एक माई सत्संग में आती थी, उसके साथ आज धोणे पे मेरी माँ जाई बहन जो थी, वो हाथ में भात की बेली ले रही और वो इस आश्रम पे आज आ गई बाबा। अच्छा। यहाँ आके रोने लगी। घणे साल पहले कदे छोटी सी देखी थी, बाद में मेरे को भी पछाण में आई। तो अब उसने कहानी बताई कि बाबा, मेरे जो हमारे जन्मदाता थे, उनके पास 3 किल्ले जमीन थी। वो हमारे जो काका थे, उसने कुछ चाल खेल के और वो अपने नाम करा ली। और ईब उस बहन जी का विवाह है, भात के लिए वो जब वहां पहुंची तो उन लोगों ने उसको घर से धक्के मार दिए, तो वो आश्रम पे पहुंच गई। वो बेली तो मैंने रखवा दी है, ठाकुर जियों के चरणों में उसने लगा दी है, पर अब मेरा मार्गदर्शन करो प्रभु, मैं भात भरने के लिए जाऊं, ना जाऊं, तो जाऊं तो कैसे जाऊं, या ना जाऊं तो फिर इस सृष्टि के जितने भी नेक नाते हैं उनसे तो दूर है, तो फिर मैं क्या करूं? मेरा मार्गदर्शन कीजिए गुरु जी। ए भाई, ये तो बहुत अच्छा काम करवा लिया कि बेली रखवा ली। जी गुरु जी। ये तो लाखों करोड़ों कोई भाग्यशाली को ऐसा काम करने का मौका मिलता है। और भात की तैयारी कर। जी। और कोई संशय मन में मत रख, हम भी चलेंगे और अपनी पूरी जमात को लेकर के चलेंगे और उस बेटी का भात भर के आएंगे। धन्य हो गुरु जी, क्योंकि मैं इसी संशय में था कि भाई जाऊं कि ना जाऊं, कैसे क्या करूं। संशय की कोई बात नहीं है, भात भरने की तैयारी करो और अपने चेलों को और अपने सेवकों को तैयार करो। ठीक, ठीक है गुरु जी, अपनी पूरी जमात को लेके चलेंगे। पूरी जमात को लेकर के चले। तो आओ गुरु जी, हाँ। जलपान की व्यवस्था है। हाँ, चलो। जलपान। ठंडी ना ओढ़। साधु संत साथ में हारे, पाँच खड़ताल साथ इकतारे। साधु संत साथ में हारे, पाँच खड़ताल साथ इकतारे। किसा रंग ईश्वर का छाया, तेरा आ गया है माँ का जाया। ए तू मत घबरा मेरी माया, तेरा आ गया है माँ का जाया। ए मेरी बेबे, तू एक बार बाहर लिकड़ के तो देख, कितने साधु संत तेरा भात भरण आए हैं। गाल पाटड़ा भाई नै मिण ले, और जेठाणी कट्ठी कर ले। गाल पाटड़ा भाई नै मिण ले, और जेठाणी कट्ठी कर ले। नणद तलक करूँ ए मन चाया, तेरा आ गया ए माँ का जाया। ए तू मत घबरा मेरी माया, तेरा आ गया ए माँ का जाया। तेरा भात भरूं हे माँ की जाई, अपने मन में क्यों घबराई? तेरा भात भरूं हे माँ की जाई, अपने मन में क्यों घबराई? संजय जाखड़ भाती आया, तेरा कर देगा मन चाया। ए तू मत घबरा मेरी माया, तेरा आ गया है माँ का जाया। ए तू मत घबरा मेरी माया, तेरा आ गया है माँ का जाया। ए तेरा आ गया माँ का जाया, तेरा आ गया है माँ का जाया। ए तू मत घबरा मेरी माया, तेरा आ गया है माँ का जाया। ए, इब तो खुश है? हाँ भाई, आ गया ना। देखिए गुरुजी, ये भी सारे साधु समाज आज दरबार में पहुंचे हैं, हैं? तो इब लेट ना कर बेबे, अपना पाटड़ा ल्या और तैयारी कर और अपनी चुंदड़ी ओढ़। ले भाई, इब ले आई। हाँ, ले तावली बेबे। गुरुजी, आ जाओ। चलो, चलो। खड़ा हो दुष्ट। ए दुष्ट, क्या सो रहा है? खड़ा हो। या किसी आवाज थी भाई? हैं? दब तो ना रहा मैं? दब गया हूँ मैं यार। मैं खामखा बहम कर लिया। सो जा। ए दुष्ट, क्या सो रहा है? खड़ा हो। क्यों न क्यों बात सै भाई? 4 बजे हैं। या किसी आवाज आई यार? ये तो दब भी ना रहा ना। दब तो नहीं सकता यार। चल, पहली बार मैंने मान लिया भी दब गया होगा, पर ये आवाज फिर आई बनी। क्यों ना क्यों बात जरूर सै। तड़के नवीन तै बात करूंगा। अगर आज तो मन्ने आवाज आई। ए राम जी। हाँ, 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 हाँ। ना, ना, ना। हाँ। क्या हो गया बाबू? क्या हो गया? खड़े हो। क्या हो गया? ये हल्का सा मारा है। रोवै भी था। अरे, नहीं यार, के बताऊं? आवाज आई यार। के आवाज आई? बेरा ना मन्ने को बोल रहा है। के कह था? न्यू कह था, दुष्ट खड़े हो। के था भाई साहब? नींद में दब गया होगा वो, किसी बात करे? बेरा नहीं यार, आज तो देख के पसीने भी आ गए यार। अरे श्री भगवान है। श्री भगवान ने बोलूं, डट जाए एक बार। किसा सुन्ना सा हो गया? नहीं, नहीं। कित खू रहा है? रोवे क्यों? के बात होगी? बात तो बता। श्री भगवान है। अरे, मन्ने बात बता, बात के है? भाई, क्या हो गया बाबू? पानी दे बाबू। ले, पानी पी, ले। क्या बात होगी? क्या हो गया बाबू? भाई, रोशनी के जाना भाई। रोशनी के जाना? रोशनी के जाने की टेम पर तो ना गया बाबू। अरे यार, तो गलती कर गया मैं। मन्ने जान दो भाई। तो कल के जाना है बाबू, इब रात ने कित जागा? देखे, बात सुन। सुन रखी है, नहीं, मेरी बात सुन भाई। मैं जाना रोशनी के। जो मन्ने पाप करे ना, उनका निपटारा जब होगा भाई, जब मैं रोशनी के जाऊंगा। देखे, मेरी बात सुन एक बार। हाँ। आज रोशनी के क्या मुंह जागा तू? एक बात बता। क्यों बेइज्जती करवावे है? नवीन, जब तक मैं रोशनी तै नहीं मिल लूंगा ना, इतना मेरे मन में शांति नहीं होगी भाई। भाई, मन्ने रोको मत, मन्ने जान दो। ना, बात हो भाई। बात तो सुन बाबू। नवीन भाजी, बाबू, क्या हो गया? खड़ा कर। जा लाग गया भाई, मन्ने तो हवा लाग गई। हाँ, चल बाबू, डॉक्टर ले चलूं तन्ने। डॉक्टर की जरूरत सै तने। यो ना मानता भाई। ये हाल में किस ले जाएगा यार इसने? भाई, बाबू ठीक है, एक बार रोशनी के ले चालां, और के करां भाई। मानना कोनी हो, आ जाओ। चाल भाई। ले आ जा। ले बैठा दे बाबू। हाँ, हाँ, हाँ। ऊपर ना चल लगे। हाँ, हाँ। बैठा दे भाई। हाँ। रोशनी, ए रोशनी। काका गई हो। काका के बेबे, के होया? रात ने सारी तो रात नहीं सोया। हाँ। रुक्के मारी गया, रोई गया। हाँ। मैं आया इसके धोरे, इतने 4 बज गए सवेरे। हाँ। बोला, "रोशनी धोरे ले चाल, रोशनी धोरे ले चाल।" मैं कहा, "तू ही म्हारी क्यों खरा माटी करण आया? टाइम पर तो तू गया कोन्या।" अरे मैं भी न्यू करूँ, इतना बड़ा जमींदार आज मेरे बारणे कुकर आया। फिर उत्ते उठ के भाज पड़ा खाट पर ते। फिर गया ऊपर। हैं? ठाया जब ये हवा की शिकायत सी होगी। हाथ ना जोड़े, हाथ ना जोड़े। डॉक्टरां की कहां दे बेबे, ए बेटी, ले चलो बस। ए बेटी, माफ कर दे, ए बेटी। मैं के माफ कर दूं इतना बड़ा जमींदार ने? न्यू बता ना, तू तो बड़ा जमींदार से। ए, गलती हो गई। हैं, गलती के होगी? गलती तो मेरे पे होगी, मेरे हाथ कट गए भाई। हाँ बेबे। मैं के कर सकूं, न्यू बता, मेरा के इसमें? पीसे की जरूरत हो, पीसे ले जाओ भाई, डॉक्टर के ले चालांगे, और के बताऊं। बेबे, डॉक्टर वाली तो हमने कही ए थी। तो? एक के बात लगावा था, बेबे रोशनी धोरे ले जाओ लो। इब तू बता बेबे, के करां इब? बोल काका, जो तन्ने कर दी, वा तो कर दी। इब तू न्यू बता, मेरे तो के चाव है? मैं के माफी दे दूं? मालिक जिसी सजा दे है ना भाई, देख या सै तो माड़ी है, फिर जिसे करनी करे ना मालिक, उसकी सजा दे दे सै। देवे है बेबे। हैं? मेरा टेम पे तू खड़्या नहीं पाया, मैं तेरा के घर ठा के ल्याऊं थी? हैं? तेरी और ऊंची नाड़ और, अके भाई की छोरी सै, और उसका भात भर गया वो छोटा भाई। अरे मैं के थारा रोज की रोज खड़ी रहूं थी? ना बेबे। हैं? मैं लको के राखी हो, वो जमीन के कागज थमने जो कर कही मन्ने कर दी। ये मेरे धोरे माफी के मांगण आया काका? माफी तो उस धोरे मांग जो सब ने माफ करे सै। हैं? मैं तन्ने कहूं, तू मन्ने माफ कर दे कि मैं गलती रह रही हो तो। भात है रोशनी, भात तो देख कितने साधु आए थे। गांव में ऐसा भात ना भरया गया, ओहो, इतना बड़ा भात भर के गए इस। साधु? साधु कुण बेबे? अरे भाई, वो अपना बड्डा भाई सै ना, वो बाबा बन रहा सै। तन्ने कित मिल गया वो? अर मन्ने तो इस कृष्णा का घरा फोटो लाग रही थी, मैं तो वहां गई थी। अच्छा। अर फोटो में पिछाण लिया, तो मन्ने या लेगी, आड़ा आश्रम बना रहा बहुत बड्डा। अर मेरे तो भाई इसा भात भर गया सै गाम में, न्यू जिक्रे चाले हैं। अक इसका भाई बाबा था अर भात भर गया, देख ले इसा जोर का। अच्छा। हाँ। अरे भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, काका ने भी ओड़े ही ले जाओ, ओड़े ही माफी मिलेगी, ओड़े ही ठीक होगा यो। अच्छा। हाँ, हाँ। तो तू भी चाल बेबे साथ। ना भाई, मैं ना चालूं, मैं तो होया ही, मैं तो जाया ही। थम ले जाओ, न्यू सब ने दुख रहा कोनी वो, कोई बात कोनी, हो जाएगा ठीक। चल भाई। काका, हो जाएगा ठीक, चिंता ना करे। हाँ। और छोरियां की के माफी होती, मैं तेरी बेटी सूं, मेरे मन में कोनी तू वैसे। ठीक सै तो बेबे। ले चल भाई। नवीन। गाड़ी मंगाऊं के? बाबू ने उड़े ले चलांगे। हाँ, हाँ। उड़े ले जाओ भाई। अच्छा बेबे। रोशनी। हाँ। वो बाबा तेरा ही भाई था के यो भाई वो था के मेरा तेरा? सगा भाई था बेबे, मेरे ते बड्डा। अच्छा। और हाँ, मैं कदे, मैं तो सोधी भी ना संभाली थी, जिब छोड़ के घर चला गया था। बेबे, बाबा के भात बहुत जोर का भर के गया, पूरा गांव में ना भरया गया आता है। तेरा भी भला हो बेबे, तेरे कारण मन्ने मेरा भाई मिल गया। और यो मेरा काका ही वो था, वो जमीन ले गया मेरे, बड़ हो गया हाथ काट के। अच्छा, इसने ले है जमीन तेरी? और बावली, अरे न्यू बोलिया, मैं तो जानू भी कोनी। बता। देख, मालिक का घणा देर सै, अंधेर कोनी। हाँ। नवीन, बाबू पड़ेगा ऊपर ठा। अरे यार, बेटा, सीधा टेक ले पां ने। बाबा, बाबा। बाबा धोरे चालां, बाबू। तन्ने भी घणा दुखी कर लिया। आजा। अरे, टेक ले पां ने। भाई सुखदेव। अरे बाबा। बड़े आनंद आए, आत्मा खुश हुई, सब परिवार वाले भी खुश हो गए, बहुत बढ़िया भात भरया गया। ओहो बाबा जी, बहुत अच्छी, प्रजा कुशल मंगल, सब प्रजा बड़ाई कर रही है। भात अच्छा भरया जी बाबा जी। बाबा जी, उदास कैसे हो गए? अरे सुखदेव, एक दुष्ट प्राणी आश्रम में प्रवेश करने वाला है। ले, आजा। आजा बाबा। आदेश महाराज। आदेश महाराज। बाबा। आदेश, आदेश। बाबा। बाबा। गलती होगी बाबा। आराम तो हो बाबू। अब गलती। बैठ जा। गलती हुई है बाबा। गलती ऐसे नहीं होती। बाबा, गलती नहीं बाबा। सुनो, बच्चा, गलती नहीं, आपने लालच किया है। मैं बड़ा आप इसको यहाँ क्यों लेके आए हो? ये महाराज जी, अचानक रात में बाबा, अचानक हो गई रात नै। ये तो होना ही था। और फिर मेरा बाबू न्यू बोल्या, न्यू बोल्या, "भाई, मन्नै छोरी के ले चालो, छोरी के ले चालो।" फिर हम बेबे के गए, फिर बेबे नै हमनै या बाबा आपका राह बताया है, जब हम आपकी शरण में आए हैं बाबा। ये जानता है, तुम नहीं जानते हो। नहीं ये जाना। तो जानता है। बाबा, पापी बाबा। बाबा, बाबा। देखो, मालिक के घर न्याय हुआ है ये। इसने एक आत्मा पर ठेस पहुंचाई। पहुंचाई। तुम्हारे ताऊ की लड़की है? हाँ महाराज। रोशनी। हाँ जी। उसने जमीन किसको दी? इसको दी महाराज। पैसे दी। पैसे दिए थे तूने उसको? उसने अपनी मर्जी से दी या रुपयों में दी? मर्जी से दी थी महाराज जी जमीन तो। फिर उसके साथ तुमने क्या किया? तुमने क्या किया उसके साथ? या तो गुरुजी जो करया सै हमनै, वो इस्से की वजह तै हो रहा है सारा काम। इसमें म्हारी कोई गलती कोनी, गलती सारी बाबू की है। ये भुगतेगा। इस दुष्ट प्राणी को ये सजा जरूरी थी, क्योंकि हम किससे छल कर सकते हैं? इंसान से कर सकते हैं, भगवान से नहीं। नहीं। वो बैठा है, हर डाल डाल पर है वो। वो तुम्हारे घर से रोती हुई गई। और कल आना था इसने तो। कल अगर ये वहां पहुंचता तो इसका सारा रास्ता था। कल पूरी संत समाज वहां भात भरने के लिए गई थी, आपको पता लगा होगा। गई थी महाराज, लेकिन इसनै आवण नहीं दिए महाराज हम। अब इसका क्या करना है, ये बताओ। महाराज, तो इसका बताओ, क्या करना है तेरा? माफी ऐसे नहीं मिलती। सुन, तेरे को एक रास्ता बताता हूँ, अगर कर सकता है तो इसी जन्म में बदल लेगा, नहीं तो कई जन्मों तक के पाप करे हैं इसने। सुनो, तुम भी समझदार हो, तुम भी सुनते हो। इसको लिटाओ तेरी साइड में, यहाँ लिटा दो इसको, ऐसे लिटा दो इसको। हाँ। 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 माफी तो है, पर बहुत कष्ट की। क्या पूछ, इसे झेल पाएगा? हाँ। 3 किल्ले वो जो तुम्हारे ताऊ के। जी। और 1 किल्ला तुम्हारा। ठीक है। 4 किल्लों में जितनी फसल पैदा होगी, 5 साल तक आपने गौशाला में देनी पड़ेगी। हाँ। ठीक है महाराज जी। हाँ, हाँ। ऐसे करा अन्न भी, महाराज। उसका फूस भी, हाँ। जितना है तुम्हारी जिम्मेदारी है, उन 5 किल्लों में करोगे, 4 किल्लों में 5 साल तक और गौशाला में। हाँ। भेजांगा गुरुजी, जरूर भेजांगा। हाँ। आपने गऊओं की सेवा करनी है। हाँ। जब तक आप गऊओं की सेवा नहीं करोगे, तब तक आपके दोष मुक्त नहीं होंगे। हाँ। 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 ले जाओ इसको। हाँ, हाँ। ठीक होगा। अरे। चल भाई, बब्बू ने। हाँ। हद से ज्यादा लालच जो भी करता है, उस प्राणी को यहीं भुगत के जाना है। ऊपर कुछ नहीं है, जो है वो यहीं है, जैसे इस परिवार ने किया। तो दोस्तों, यही हमारी कहानी थी, यही हमारा संदेश है। अगर कोई भी गलती हमसे हो गई हो तो भाई हम क्षमा के पात्र हैं। तो भाई कर दो चैनल ने सब्सक्राइब और करो शेयर, क्योंकि ये बात जन जन तक पहुंचनी चाहिए। और म्हारी पूरी बीजीएन मूवी की टीम की तरफ से हाथ जोड़ के राम राम भाई। फिर मिलते हैं एक और नई सत्य घटना के साथ। जब तक म्हारे सारे भाण भाइयां ने, बूढ़े बुजुर्गां ने, काकी ताइयां ने, सारियां ने हाथ जोड़ के संजय जाखड़ की राम राम।